सभी श्रोताओं को मेरा राम राम सा, न्यून प्रणाम, जय माता जी सा, जय श्री कृष्णा। तो आज आपने बहुत बढ़िया कहानी सुनावां। तो एक केवताणो चाले, सिर मोटा सपूत का, पग मोटा कपूत का। तो कई ऐसा कि एक सिर तो बड़ो हो और पग छोटा हा और बोनो सो एक आदमी हो बोलो सी। हाँ सा। तो बोनो सो आदमी हो, तो वो आदमी हाथी है ना, तो हाथी रो बड़ो बहुत ही शौकीन। हाँ सा। तो कोई आदमी एवे घुड़सवारी करे, घुड़दौड़ करवाड़े और बिन में निपुणियां करे। हाँ सा। तो वो हाथी, केड़ो भी हाथी एवे बदमाश, तो वो सिर मोटो वालो, नैना पग वालो, बोनो आदमी बहुत ही खिलाड़ी। अरे। तो बबलू सिंह जी, नेड़ा नेड़ा एरिया में बीरी चर्चा चाले के भाई एक रोडो सो बोनो आदमी है, बिनी हाइट भी कम। छोटो कद है। छोटो कद वालो, ए नैना नैना पगां वालो। अरे। तो आदमी 6 फुट होवे, 7 फुट होवे, 5.5 फुट होवे। हाँ सा। तो बेड़ा बेड़ा आदमी घणाई योधा योधा होवे, पण बाण में वो हाथी री कलाकारी और हाथी रे जानकारी है बिने जित्ती कोई नी है को। कोनी है। बहुत ही निपुण। अरे। केड़ो भी हाथी आवे जिकने कंट्रोल कर लेवे। बा यूं कण बबलू सिंह जी एक राजा साहब। हाँ सा। बा बात उड़ती उड़ती एक राजा साहब रे बटे जाती रेवी है। राजा साहब कियो रे इरी बात कोई इवी कोई हवा में चाले, हकीकत में वो आदमी हाइट में हेंगों कद में छोटो और नैना नैना पग और मोटो सिर। तो आपां वो की जगह है बटे आपां चालां। हाँ सा। एक तो लोग दुनिया हाव एक छोटो कद रो देख, एन बीरी कोई हंसी उड़ावे, एन या कोई हकीकत में वो आदमी एड़ो है और निपुण हेवे, जणे आपणे अठे हाथी घणाई, तो आपणे हाथी ने वो पढ़ाई कराई और हाथी ने बढ़िया शिक्षा देई, जणे आपणे हाथी री जैसे कोई हाथियां हूँ लड़नो होवे, तो भाई वो बढ़िया बाने हाथियां ने लड़नो सिखाए। कुशल कर दे। तो आपणे कोई टेम में हाथियां हूँ लड़ाई हेवे, जणे बेड़ो आदमी सिखावे हाथियां लड़ाया, जणे आपणे वो आदमी काम आ जाए। एन यूं कण बबलू सिंह जी बे राजा साहब जको घोड़े चढ़, एन जटे बिना हमचार लागा। अरे। समाचार लागा तो पूछता पूछता क्यों के भाई ये बातां कोई छानी रे को। कोनी, बिनी चर्चा चले। चर्चा चले पूरा में के भई बी जेड़ो कोई हाथी रो खिलाड़ी नी है। अरे। और हाथी में जित्ता कित्ता ही जको गुण घालणा वे और केड़ा भी हाथी अलपतो होवे जिकने वो हुदो कर देवे, बिन कन कला है। कलाकारी। अरे। एन बटे राजा साहब गिया अभी नगर में। हाँ सा। नगर वाला ने जान कियो रे अठे एक थारे गांव में एक आदमी सुनियो, हाइट में तो छोटो, सिर मोटो और नैना नैना पग। एन यूं कण बबलू सिंह जी कियो सा कद में छोटो है। अरे। और नैना नैना पग। हाँ सा। और रोडो आदमी है, वो अठे हाथियां रे बारे में बहुत ही होशियार। जानकार है। जानकार है। और हाथियां ने पढ़ावे और केड़ो भी हाथी हेवे जिकने वो पढ़ाई कराई दे, एन बीरे आगे वो हाथी आगो पाछो हेवे को। कोनी। अबे बटे बबलू सिंह जी बहुत बढ़िया खासा चार पांच हाथी हथणियां लाया है। एन बटे नगर रे मायने वो नैना कद आलो एन छोटा पांव वाला ने बुलाए लियो। अब बबलू सिंह जी बे हाथी बदमाश हूँ बदमाश बुलाया है। अरे। एन राजा साहब कुर्सी माथे डालियां बैठा है, एन देख रिया। एन वो नैना कद वालो बबलू सिंह जी, अब वाने हाथियां ने एकदम आपरे आछी तरह कोई भी बदमाश है जिका ने सेणा कर देवे है। अब वे हाथी आगा पाछा नी है, वाने केवे अठे ऊबणो, तो वे हाथी बठे ऊब जावे है। राजा साहब कियो रे, हकीकत में इणी चर्चा चाले जको बहुत ही अच्छी। आपां नी हेवे तो नैना कद रो आदमी, नैना पगां रो आदमी, इने आपणे राजपाट में ले लेवां, आपणे सेवा में लेलां। सेवा में लेलां, इने बढ़िया आपां प्रधान बणाई देवां, हाँ। एन हाथी आपणे घणाई। अरे। जको हाथियां रो प्रधान बणावां, जणे हाथियां ने ओ सारी पढ़ायां सिखाय देई। हाथियां ने सिखाई देई, जणे कोई टेम में हाथियां माथे सवारी कर, हाथी रे माथे लड़ाई करिया करां। युद्ध जीतां। जणे आपां युद्ध जीत जावां। जणे इणूं तो मोटो कोई आदमी मिले को कोनी मिले। यूं कहण बबलू सिंह जी, बीं नैना कद आळा बोना आदमी ने राजा साहब कियो, कियो आप अठे रिया जको ई बढ़िया है। एन अबे आप म्हारे बठे चाल जावो। एन मैं आपने हाथियां रो प्रधान बणाई देऊं। मैं प्रधान आपने बणाऊं। एन आपरे जिको भी खर्चो खातो हुवे, मैं सगळो उठाई लेऊं। एन आपने म्हारे हाथियां ने बढ़िया पढ़ावणा है, एन बढ़िया शिक्षा देणी। ओ थाने पद देऊं। एन ओ मोटो पद है, एन आप अठे कांई कर। अरे। ओ कियो सा राजा साहब, आपरो मन हेगो है, तो म्हारो तो हाथियां ऊं ज काम। हाँ सा। एन हाथियां ने पढ़ावणा, प्रधान रो पद देवो, तो कोई बात नी, मैं आपरे साथे चाल जाऊं, म्हारी आ ईज कला है। यूं कहण बबलू सिंह जी, बींनी कलाकारी माथे परसन हे परा, एन राजा साहब बीं बोना आदमी ने आपरे सागे बैठाण लियो। अबे आपरे राजखाना में ले आया, एन बींने हाथियां रो प्रधान बणा दियो है। अबे हाथियां में बढ़िया कलाकारी घाले, एन हाथियां ने बढ़िया पढ़ा। अरे। अबे वे बठे कलाकारी करे तो बबलू सिंह बहुत बढ़िया कलाकारी करे, तो हाथी ने केवे जठे तो हाथी बैठे, केवे जठे उठे। निपुण कर दिया। अबे विने कह दे के अठे बैठणो तो बठी बैठे, वो काम करणो तो वो काम कर देवे। सगळा ने बढ़िया पढ़ा दिया है। राजा साहब कियो रे, एड़ो आदमी तो आपां देखियो को कोनी देखियो। एन आपणा हाथी पहली कीं काम रा हा को कोनी हा। एन ओ आयो आपणे अठे पूरा अड़ोसी पड़ोसी रा राज्य रा राजा है, जको सगळा ही आपणूं डरे और कांपे अबे। थर थर कांपे। क्यों आपणी फौज बाईसा बहुत तगड़ी हो गिवी है। एन ईं आदमी रे बलबूता माथे। अरे। जणे कियो रे ओ आदमी, इने पूछ, के रे तू शादीशुदो है कंवारो? हाँ सा। एने बोना आदमी ने कियो रे ए जरिया, बीरो नाम बबलू सिंह जरियो। वाह सा। कियो रे जरिया, थारी शादी करियोड़ी है के नहीं? ओ कियो राजा साहब, मैं शादी नी करी, एन म्हारे कोई शादी री जरूरत है को कोनी है। मने आप प्रधान बणाई दियो, एन मेन पद माथे आप मने राखो। जणे मैं तो ई चीज हूँ परसण हूँ, एन दूजी म्हारे कीं जरूरत है को कोई इच्छा कोनी। कियो नहीं जरिया, म्हारे अठे रेवे तो थारी जे इच्छा होती वे, तो मैं थारे बढ़िया कोई लड़की ढूंढ लेवां। एन भाई थारी इच्छा भी नी है वे, तो भाई मैं थारे धिंगाणे में शादी करां को कोनी। और नू वो जरियो कियो रे रोडा आदमी आं बोना, एन आपां ने कुण कांई लड़की दे। तो नी हवे तो राजा साहब केवे तो राजा साहब ने कह दां, राजा साहब, अगर आपरी मर्जी हवे, म्हाने कोई प्रेम भाव आपरी मन इच्छा हूँ लड़की देवे, तो मैं बीरे साथ में शादी कर लेऊं। एन राजा साहब कोई जोर जबरी जबरदस्ती करन म्हारे साथ में कोई लड़की परणाजो मती। तो राजा साहब, आ म्हारी एक शर्त। अड़चन मती राखजो। हाँ, एन राजा साहब, आ नी है मने कोई फंदा में ना। कियो नहीं, फंदा में नी नाखां, एन लड़की री मन मर्जी है तो थारे साथ में शादी करी। अरे। ओ कियो राजा साहब, मैं रंग रूप हूँ बड़ रूप, एन म्हारा नैनो है कद, एन मने राजा साहब कुण कांई लड़कियां दे। अरे। कियो वो आप सोच मत करो, वो तो मैं जाणूं, म्हारो काम जाणे। कियो राजा साहब, आप अगर आ बात कर देवो तो मैं आपने मना करां को कोनी। यूं बबलू सिंह जी, राजा साहब घर में गया है महलां, खड़ा खड़ा रसोई करी, रसोई जीमी। हाँ सा। रसोई जीमन आपरे कियो थोड़ो विश्राम कर लां। अबे राजा साहब विश्राम करिया है, डोलियां माथे पोढ़िया है। सूता सूता राजा साहब विचार कर, कियो रे आपां बी जरिया ने कियो थारी शादी कर। अन जरियो एक मेन बात बताई मार कर, कियो मैं तो हूँ रोडो आदमी, मैं तो हूँ रोडो आदमी, अन कद में हूँ छोटो अन चेहरा हूँ बडरूप, तो म्हाने कोई लड़की देखो कोनी, वो तो स्पष्ट बात कीवी है। तो अबे आपां तो बीने कह दियो कि भाई मैं थने कोई लड़की ढूंढूं जको थारी शादी कर देऊं। राजा साहब ही बबलू सिंह कासो घोर करी। चिंता में पड़गा। कियो पण कोई बात नी भाई, आपां जोर जबरी हूँ कोई री लड़की लां को कोनी। यूं कण बबलू सिंह जी पूरी नगरी में डूंडी पिटा दीवी। कियो रे भाई जरियो है, कद तो है छोटो और रंग रूप है बडरूप। अबे ई छोटा कद आळा ने कोई आपरी मन मर्जी हूँ लड़की देवो, जका अठे म्हारे कने आय जावो। राजा साहब बबलू सिंह जी खुली शर्त रख दीवी है। अबे आ खुली शर्त रखी है, डूंडी पीटीजी है, अन सगळा ने ध्यान पड़ गो। अबे हगळा ही घर घर में बातां करे के एक नैना कद रो आदमी न छोटा छोटा पगां रो अन चेहरा हूँ है बडरूप। जको राजा साहब केवे के भाई कोई री इंछा वे तो इंछा हूँ प्रेम भाव लड़की देता हो तो बीरे साथ में शादी कर देवां। अब बबलू सिंह जी, यूं आ वातावरण पूरा नगर शहर में जाती रीवी। अबे बठूं 5-10 जणा बबलू सिंह जी आपरी लड़कियां ने लाया है सागे और बीरा मात पिता सागे आय गिया। आगे राजा साहब बैठा, अन राजा साहब ने कियो, राजा साहब, म्हारी इंछा है, अन आपरा प्रधान जी है, कद में छोटा है, चेहरा हूँ बडरूप है, पण मैं म्हारी लड़की म्हाणी इंछा हूँ देवां, अन कोई जोर जबरी है को कोनी है। यूं कण बबलू सिंह जी कासा जणा आया, जिकमूं अबे राजा साहब तीन लड़कियां ने बाने पसंद करी। हाँ सा। कियो भाई तीन लड़कियां हैं और आं तीन लड़कियां रा मात पिता है, बे ठहर जाओ। ए लारला थारे घरे पाछा जाता रेवो। तो बीं में बबलू सिंह जी एक हाइट में बड़ी लड़की। हाँ सा। और एक बीनूं थोड़ी ढाल में, और एक बबलू सिंह जी वो नैनो कद रो और बडरूप आदमी हो, बीने कद रे जेड़ी और थोड़ी सी कोई 4-6 आंगळ मोटी। बा बोनी लड़की बठे आय गी। जणा बबलू सिंह जी पहलपोत डीगी लड़की ही, बी लड़की ने राजा साहब आगे बुलाई है, अन बीनूं पूछताछ करे। करे। कियो ए बेटी, तने सौ ई गुना माफ। अब थू ओ लड़को है म्हारे प्रधान जी, और बडरूप चेहरो है, कद में छोटो है, अन तू इरे साथ में शादी करनी चावे, तो थारे माथे कोई थारे मात पिता रो कोई दबाव? आ लड़की कियो सा कोई रो दबाव नी है राजा साहब, म्हारे एक चीज रो दबाव। हाँ सा। आप डूंडी पिटाई, जण कीं म्हारे आत्मा में कीं संतुष्टि वी। म्हारी एक सौतेली माँ है मुई माँ। म्हारी वा सौतेली माँ है जकी के थने एड़ा घर में देऊं जको थू भाई बहुत दुख पाए। तो राजा साहब, म्हारी शादी है जकी आप इने बोनां रे साथ में कर देवो। तो मैं ई वास्ते राजा साहब, आप डूंडी पिटाई जण म्हारी कासी म्हारे माथे भार वजनो जको कीं हळको हो गियो। ए राजा साहब कियो ए, दूजोड़ी लड़की ने कियो, ए बाई, तू शादी कांई कारणूं करणी चावे? ओ लड़को रंग रूप हूँ बडरूप, कद में छोटो है। कियो राजा साहब, म्हे हां तीन बहनां। हाँ सा। म्हारा मात पिता है गरीब स्थिति में। अन बांरूं मान लो म्हे लड़कियां हैगी मोटी, बांरूं हटके शादी हेवे को कोनी। जणे म्हाने आप मान लो म्हारी शादी आप करो, जणे म्हारा पिताजी ने कीं न कीं आप धन माल दे। अरे। जणे म्हारा पिताजी मालो माल तो है जई, एन लारे म्हारी दो बहनां रो ब्याह होरो कर दे, दुख कट जाए। दुख कट जाए। जणे मैं यूं सोच न मैं पिताजी ने कह्यो, पिताजी, मने भी बोना लड़का ने परणा देवो। राजा साहब कियो, अब तीसरी लड़की ने पूछां। बे लड़की ने बूझ्यो, ए बाई तू? कियो, मैं राजा साहब, म्हारी मन मर्जी हुई और मैं जको म्हारे ओ जैड़ो पति है, अब रंग में केड़ो ही है, कद में छोटो है, पण मैं पतिव्रता नारी आलो धर्म निभाऊं। माने केड़ो ही रूप में खराब है, तो ही मैं इने पति मान। म्हारे माथे दबाव कोनी। म्हारे माथे कोई चीज रो कोई दबाव है कोनी है। एन राजा साहब ठेठ हूँ ठेठ तक इना पग मसोड़ूं और इरे कोई तकलीफ आऊं दूं कोनी। राजा साहब आपरे विचार करियो कि अरे नी हेवे तो आ जकी कद में ओछी है। एन आ लड़की केवे कि मैं पतिव्रता नारी हूँ, एन मैं नारी रो धर्म पूरो निभाऊं, एन मने रंग रूप हूँ केड़ो भी है वो म्हारो पति। नी हेवे तो आपां इने बोना आदमी ने आ लड़की परणाय देवां। पण भाई लड़का रे इने पूछां जरिया ने, के रे जरिया तू किरे साथ में शादी करी? एन आपां भाई जे इने जबरदस्ती ने रोडी लड़की ने होंप दां, एन जरियो पनीजे या नी पनी? अरे। आ बात इने जरिया ने सौंप देवां, सहमति लेवां। सहमति ले। जरिया ने कियो, रे जरिया बोल। अबे तीनों ही लड़कियां अलग अलग आपरा विचार बताया। अब तू किया लड़की रे साथ में थारी शादी करी, थारो काई विचार है? कियो राजा साहब, म्हारो विचार ओ ईज है कि आ हेंगों छोटकी आ रोडी और आ के मैं पतिव्रता नारी हूँ, एन पति रो कहणो करूं, एन जिंदगी तक पति री सेवा करूं। जणे राजा साहब, इरा कीं विचार कीं ढंग रा लागे। अरे। इरे साथ में म्हारी शादी कर देजो। यूं बाबलू सिंह जी, बे दो लड़कियां और ही आई, जिका रे बढ़िया आपरे वो सोतोली माँ आली बा मुई माँ आली लड़की ही, बीरे भी बढ़िया आपरे नगर में बढ़िया लड़को चुण लियो। एन वा तीन लड़कियां एक पिता रे, एन बीरे बढ़िया लड़को ढूंढ लियो। एन बाणी तीनां री बबलू सिंह जी, अबे मुन्ना बोना आदमी, बो रोडो हो, और जरिया री बठे शादी कर दीवी। तो यूं कहण बबलू सिंह जी, बिने बठे बाणी तीनां री शादियां करी, एन राजा साहब खर्चो लगाय दियो है। अबे बबलू सिंह जी खर्चो लगायो है, एन बढ़िया बाणी शादियां करी, एन बाणे बढ़िया बढ़िया आपरे जको बड़ी बा लड़की जिकने बढ़िया वर ढूंढियो, एन गरीब गरीब बा लड़की जिकने बढ़िया वर ढूंढ लियो हो। तो बबलू सिंह जी हमेशा केवताणो चाले के भाई सूरत नहीं देखनी चाहिए, सरिता देखनी चाहिए। गुण देखना चाहिए। गुण देखना चाहिए। तो वो कद में घणो ही छोटो, पग छोटा छोटा, हाँ सा। चेहरा हूँ बड़ रूप हो। अरे। जणे आदमी रो केवताणो चाले के सिर मोटा सपूत रा, पग मोटा वाह राव जी। कपूत रा। हाँ सा। अब वो रोडो आदमी हो, पण बिण में बबलू सिंह जी भाई गुण हा, जणे बिनो भाई शादी हो गिवी ही, कलाकार हो। हाँ, जणे बबलू सिंह जी, ई बात रो ओ भी मैनो बणे के सुरत नी देखनी, सरिता देख। अरे। गुण देखना चाहिए, गुण सबसे मोटा हेवे। हाँ सा। और गुण बड़ा नी हेवे, चाहे कितो डीगो आदमी हेवे, तो भाई बिण में कीं वो काम रो है को। रंग रूप भी काम रो कोनी। हाँ, भले पुटरमल बणियोड़ो होवे, न रंग हकरो होवे, पण बिण में कीं ज्ञान हेवे को। कोनी। वो तो बोले जणे को जणे भाटा बावतो ही बोले है। जणे वो एड़ो रंग रूप रो हकरो कीं काम रो को। कोनी है। तो बबलू सिंह जी एड़ी बात सुणाई, खाया पिया ठाट करिया।